मुल्क में बनिज़ाम नथा हली सघन आइनी बेंच में सिंध लाइ जुदा तरीक़ेकार इख्तियार कयो पियो। सिंध सां हर भेरे अहिड़ो फ़र्क़ु कयो वेंदो आहे। हुकूमत आइन साज़ी वक़्तु बराबरी जूं ॻाल्हियूं कयूं, पर पोइ उते हटी वई। बिला मुशावरती कानून में तब्दील कई थी वञे। नून लीग पीपल्स पार्टी सां मुआहिदे जी भञकड़ी करे रही आहे। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जूं कराची में मीडिया सां ॻाल्हियूं। संदसि चवण आहे त सिंध दरिया ते ठहंदड़ नवनि कैनालनि ते इतफ़ाक़ नथा करियूं। हुकूमत ग़लति रस्तो इख्तियार करे पई। आऊं छवीं आइनी तरमीम में मसरूफ़ हुअसि। वफ़ाक़ी हुकूमत एतमाद में वठण बिना कैनालनि जी मंज़ूरी ॾेई छॾी। पीपी चेयरमैन चयो त कोशिश कबी त नून लीग सां इतिहाद बरक़रार रहे, पर वफ़ाक़ में न इज़त ॾिनी वञे थी, न ई सियासत कई वञे थी। इंटरनेट ऐं VPN बंदिश बाबति असां सां मुशावरत न कई वई। हालतूं अहिड़ियूं आहिनि जो सियासी इस्तकाम आसानी सां नथो अची सघे। इंसाफ़ जी सभ खां वॾे इदारे में बराबरी जी नुमाइंदगी घुरिजे। बलूचिस्तान के ज़िले हरनई में सिक्योरिटी फोर्स जो ऑपरेशन 3 दहशतगर्द मारिजी विया। दहशतगर्दनि सां विढ़ंदे मेजर मोहम्मद आसिफ ऐं हवलदार नूर अहमद शहीद। ISPR मूजिब शहीद मेजर मोहम्मद आसिफ जो तालुक़ रावलपिंडी ऐं शहीद हवलदार नूर अहमद जो तालुक़ बारखान सां आहे। ISPR जो चवणु आहे त सिक्योरिटी फोर्सिस बलूचिस्तान में अमन इस्तेहकाम ख़िलाफ़ कोशिशुनि खे नाकाम बणाइण लाइ पुरअज़्म आहे। बहादुर जवाननि जूं क़ुर्बानियूं असांजे अज़्म खे वधीक मज़बूत कनि थियूं। पीपल्स पार्टी सरबराह बिलावल भुट्टो ज़रदारी सां पार्टी अॻवाननि जी मुलाक़ातूं। बिलावल हाउस जे तर्जुमान मूजिब PP चेयरमैन सां PP औरत विंग जी मरकज़ी सदर फरियाल ताजपुर, अॻूणे वॾे वज़ीर सैयद काइम अली शाह, MNA सैयद खुर्शीद शाह, सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण, सूबाई वज़ीर सैयद नासिर हुसैन शाह ऐं सोहेल अनवर सियाल जी मुलाक़ात। तक जे अवामी मसइलनि समेत मजमूई सियासी सूरत हाल ते ॻाल्हियूं। मुलाक़ात दौरान सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण जी पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी खे इत्तलात ऐं ट्रांसपोर्ट खाते जी कारकर्दगी बाबति आगाही। चीफ जस्टिस CI आफरीदी जी सदारत हेठि अदालती सुधारनि बाबति इजलास। मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटीज़ जे वाइस चांसलर्स ऐं सदर सुप्रीम कोर्ट बार जी शिरकत। सेक्रेटरी सुप्रीम कोर्ट बार बि इजलास में शरीक थियो। पधिराई मूजिब इंसाफ़ जे निज़ाम जे हर शोबे में सुधारनि जी ज़रूरत ते ज़ोर ॾिनो वियो। चीफ जस्टिस इंसाफ़ जे निज़ाम में सुधारनि लाइ यूनिवर्सिटियुनि जे किरदार जी बि वाखाण कई। इंसाफ़ जे निज़ाम जे तरीक़ेकार जो जाइज़ो वठण ऐं जदीद टेक्नोलॉजी जे इस्तेमाल ते ज़ोर भरियो वियो। इंसाफ़ जे निज़ाम में ख़ामियुनि खे ख़तमु करण लाइ सहकार जी ख़ातिरी कराई वई। प्रीमियम नंबर प्लेट जी ॿीं नीलामी 13 दिसंबर ते कई वेंदी। प्रीमियम नंबर प्लेट जी पहिरीं कामयाब नीलामी मां हासिल कयल रक़म बोर्ड मुतासिर हाउसिंग स्कीम ते ख़र्च कई वई। कराची में ट्रैफिक जे निज़ाम खे बहितर करण लाइ सिंध हुकूमत कमु करे रही आहे। 40 सालनि खां क़ाइम थियल गैर क़ानूनी बस अॾनि खे शहर मां ख़तमु कयो वियो। रेड लाइन ऐं येलो लाइन BRT मंसूबे ते तेज़ी सां कमु हली रहियो आहे। ऑरेंज लाइन मंसूबो मुकमल थी चुको आहे। दिसंबर जे आख़िर ताईं ग्रीन लाइन BRT सिंध हुकूमत हवाले थी वेंदी। एक्साइज़ खाते तरफ़ां रोड चेकिंग मुहिम शुरू थी चुकी आहे। रोड चेकिंग ज़रिए टैक्स जी मद में 1 करोड़ रुपयनि खां वधीक ओगाड़ी कई वई। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण जी कराची में प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि चवणु आहे त मंशियात डीलर्स ख़िलाफ़ क्रैकडाउन शुरू कयो पियो वञे। मंशियात जे कारोबार में मुलविस कंहिं बि शख़्स सां रिआयत न कई वेंदी। सदर सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो आहे त PTI वारा मुल्क में ॾफेड़ चाहिनि था। PTI बानी खे पंहिंजा कारकुन बि नज़रअंदाज़ करे रहिया आहिनि। PTI बानी जनरल बाजवा जे मुद्दे में वाद करण जी ॻाल्हि कई हुई। हिन वक़्तु PTI सोशल मीडिया ते प्रोपेगेंडा ऐं अफ़वाहूं पकिड़े रही आहे। समाजी अॻवाननि सां ॿाहिरियनि मुल्कनि में ग़लति रवैया रखणु बर्दाश्त जोॻो नाहे। सिंध हुकूमत PTI खे सॼे सूबे में जलसनि खां न रोकींदी। जेकॾहिं 9 मई जहिड़ो वाक़ियो थियो त सख़्त कार्रवाई कई वेंदी। हिन वक़्तु अधु PTI वारा अमरीका में पहुतल आहिनि। PTI बानीअ लाइ रिलीफ चाहिनि था। को बि मुल्क पाकिस्तान जे अंदरूनी मामलनि में मुदाख़लत नथो करे सघे। तोशाखाना 2 केस में PTI बानी इमरान खान ऐं बुशरा बीबी जी बरियत वारी दरख़्वास्तूं रद्द। अडियाला जेल में तोशाखाना 2 केस में ॿिन्ही जवाबदारनि जी बरियत वारी दरख़्वास्तुनि ते ॿुधणी थी। स्पेशल जज सेंट्रल इस्लामाबाद शाहरुख अर्जमंद 8 नवंबर ते महफ़ूज़ कयल फ़ैसिलो ॿुधायो। ॿुधणी दौरान बुशरा बीबी अदालत में मौजूद न हुई। PTI बानी ऐं संदसि घरवारी ते फ़र्द जुर्म लागू कयो वेंदो। सिंध जे 18 ज़िलनि में ज़मीनी मकानी चूंडुनि जे लाइ पोलिंग जो वक़्तु ख़तमु थियण खां पोइ ॻणप जारी। कराची डिवीज़न जे 6 ज़िलनि खां सवाइ सूबे जे ॿियनि 12 ज़िलनि हैदराबाद, शहीद बेनज़ीराबाद, मटियारी, घोटकी, टंडे मोहम्मद ख़ान, टंडे अलायार, लाड़काणे, कंबर शहदाद कोट, शिकारपुर, नौशेरो फिरोज़ जे 22 ज़िलनि में 22 मुख़्तलिफ़ कैटेगरीज़ जे लाइ वोट कास्ट थिया। सिक्योरिटी जा ग़ैर मामूली इंतज़ाम।
167 पोलिंग स्टेशन मां 136 इंतिहाई हसास करा। हसास पोलिंग स्टेशन ते 8 खां 12 एहलकार मुक़रर। मटियारीअ में टाउन कमेटी वार्ड नंबर 7 में चूंडनि दौरान ॿिनि धुरनि में झेड़ो, लतुनि ऐं मुकुनि जो वसकारो।